रोशनी। तब कहे लगे, "अरे चित्रगुप्त," कथे, "काय महाराज?" अब मरथे ते जीव उहां जाथे, नानमुन बात हे। कइसे? धर्मराज, हव, यमराज सबके लेखापाल, हे नी? उही सबके, हव, कइसे कइसे करे हे ते सब ल हिसाब लिही, अउ फैसला करथे। ये दे, एक ठन हाथी मर के चल दिस उहां गा, राजा के हाथी ह, अउ राजा के हाथी मर के गिस नी, तब धर्मराज कथे, "ए चित्रगुप्त, का पाप करे हे रे?" "वाह, राजा के हाथी महाराज, हे नी, अउ कई झन ल कुचले हे, लड़ई म जा हे त कई झन ल चीर दे हे, हे नी?" अइसे किही तब तो धर्मराज कथे, "हाथी हो के अतका बड़ हाथी शरीर दे हंव तोला, अउ एक मइनसे के बस में होथस, अउ जइसे मइनसे कथे तइसे करथस," अइसे किहिस गा। ओ हाथी कथे, "हे नी, मइनसे काय तेल ते नी जानत हस गा," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, वाह, इहिचो त आथे मइनसे, हाथी कथे इहां मरथे ते आथे। जियत मइनसे आहे एको झन, कइसे? अउ जियत मइनसे आ जाही नी, तोर यमराज के पासा ल पलट दिही वा। अतका चतरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता तो यमराज कथे, "अइसने एक काम करो रे, जाव त रे, एक झन जियत मइनसे लानव।" गर्मी के दिन हे गा, यमदूत मन उतरी, एक झन छत में सुते रहय। हे नी? अब वेद पुराण के पढ़इया हे बिचारा, अइसे पढ़त भले पढ़ही, कागज कलम ह ओकर माढ़े हे, अउ सिराना म राख दे हे, अउ सुते हे, अइन गा छत में, अउ कहाँ भीतरी म जात रहबो न यार, ये छत में हे, चले ल धरथन, खटिया सुद्धा लेगथन कि, ओ गर्मी के दिन छत में सुते रहथे, खटिया सुद्धा लेगथे। आधा बीच में गिस तब आधा उठाही त पता नइ लगही वो। आधा बीच में गिस त वो देख डारिस, अगल बगल देखथे त यमदूत मन, "हे भगवान, मोला जियत ले यमदूत मन लेगत हे, अउ कइसे करों? अउ उहां जाहूं त यमराज मोला सजा दिही।" तब वो तो कागज पेन धर रहय, ओमे चिट्ठी लिख दिस वो। इमन बोहइया बोहे हे, अब ये सुते सुते चिट्ठी लिख दिस। का लिखना समाचार मालूम हो कि जी, "आदरणीय यमराज, जाते ही इस मनुष्य को अपना गद्दी दे देना," कहे। दशरथ, हे नी, दस्तखत काकर करे हे, हे नी, श्री हरि विष्णु कहे, अपने लिख दिस चिट्ठी ला। उहां जाहूं त मोला कहीं मत होय ददा कहे। अउ चिट्ठी ल धरे हे, अउ चले जात हे। जइसे लेगिस तहन, "महाराज, हमन जियत मइनसे लाने हन, छत में सुते रिहिस।" अइसे किहिस गा। हाँ, ये मइनसे उठिस, प्रणाम करिस यमराज ला, "प्रणाम महाराज।" अउ ये दे, हाँ, चिट्ठी दे हे कोन हा? "विष्णु जी हे आप बर।" "विष्णु जी चिट्ठी दे हे?" कथे, "हव।" पढ़िस वो, हे नी, "आदरणीय यमराज जी, लिखना समाचार मालूम हो कि जाते ही इस मनुष्य को अपना गद्दी दे देना," किहिस गा। यमराज कथे, "विष्णु जी दे होही।" अइसे कहिके यमराज घुस दिस। अब यमराज कथे, "आइए, आइए, बैठिए।" अब बैठिए कि जइसे बैठिस हे, जतका मरे वाला मन आय ना, हाँ, अब गद्दी ल तोला दे हे महाराज, तिही फैसला कर दे। जतका मरे वाला आय, पापी होय, धर्मी होय, सब ल बैकुंठ भेज दे वो। यहाँ कोई जरूरत नहीं राखे के, सब ल बैकुंठ भेजव। सब झन बैकुंठ भर, वो बैकुंठ भर गे गा। बैकुंठ में विष्णु जी कथे, "अरे, यमराज अतका धर्मी आदमी हो गे हे, ते सब ल बैकुंठ भेजत हे, वो जगह नहीं हे दादा।" विष्णु जी पहुंच गे कहाँ? यमराज करा। "यमराज," अइसे किहिस, यमराज बगल में बइठे हे, "प्रणाम महाराज।" "ये कोन हे?" "त तिही चिट्ठी लिखे हस गा, तिही चिट्ठी लिखे हस, मनुष्य हे, वह जियत में एला मंगवाय रहेंव, अब ते चिट्ठी लिखे रहे।" "अब मैं काबर चिट्ठी लिखूं भइया, ये देख ले।" "आदरणीय यमराज जी, लिखना समाचार मालूम हो कि जाते ही ये मनुष्य को गद्दी दे देना," कहे, "मैं गद्दी दे दे हूं," अइसे किहिस गा। यमराज कथे, "कते दिन तोला चिट्ठी लिख के, हाँ, भेजे हे?" "वाह, वो एक हफ्ता हो गे महाराज।" "अरे, त मैं तो काकरो बर चिट्ठी च नी लिखे हूं।" "त इही ल पूछ भई, चिट्ठी देवइया।" वो मइनसे ल कथे, "कस रे मानव?" "अब काय महाराज?" "अइसे कहा, मैं चिट्ठी लिखे हूं तोर बर?" "हाँ, हाँ।" "त कोन लिखिस हे?" "हम लिखे हन," किहिस। "त काकर आर्डर से?" "तोर आर्डर से।" "काबर?" "सबो कन कन में तोर निवास हे महाराज।" "सिया राम मैं सब जग जानी, अउ करहूँ प्रणाम जोरि जुग पानी।" भगत के हृदय में तोर निवास हे ना? विष्णु जी कथे, "हव।" "त मोरो हृदय में निवास हे नी?" "हव।" "आत्मा के नाम?" "हव।" "आत्मा, ये जीवात्मा तोरे अंश, ईश्वर अंश, जीव अविनाशी, अउ चेतन अमल सहज सुख राशि।" हर हृदय में तोर निवास हे, अउ जीव हा तोर बेटा हे, अउ ते हमर दादा जी। कइसे? अउ सबो जी के हृदय में निवास हे ना, त मोर हृदय में विचार होइस महाराज, इहाँ यमराज जियत मोला लानत रहिस हे, इहाँ आथे ते मर के आथे, अउ मोला सुते रहेंव तेला खटिया सुद्धा लानत रहिस, मोला डर होगे त तोरे नाव लिख देंव। अउ संकट में भगवान के नाम लेबे का, त तोर नाम लिख देंव, जाते ही इस मनुष्य को गद्दी दे देना कही। अब मैं गलत थोरे करे हंव भई, कइसे? जतका आदमी आइन तेला सब ल बैकुंठ भेज देंव। काबर? तोर दर्शन होही त कतको पापी रही ते तर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध बिसार। तोर शरण में आथे तेला क्षमा करथस ना? कथे हव, एकरे सेती मैं काबर पाप कमाहूं ददा? कोनो गलती करे तेला मैं हवा, इसको मर्डर कर दो, इसको फांसी, अउ मोर काम नइ होय वा। वो यमराज जाने अउ ते जान, मैं बइठे रहेंव गद्दी में, त सबो ल बैकुंठ भेज देंव किहिस नी। हाँ, यमराज कथे, हाँ, ये मइनसे सही में अलकरहा हे ददा। ये जियत मइनसे बड़ा खतरा हे। हाथी ल कथस, ते तो मोला काबू कर दे। विष्णु जी ल वहा, हे नी, काबू कर दिस, ओला बाद में जीत डारिस हे, मइनसे बड़ा खतरा हे। एक काम करो रे, एला जइसने लाने हो तइसने फेर लेग देव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।